नमस्कार, जय जोहार संगवारी हो, सागर साहू व्लॉग से एक नए वीडियो में स्वागत है। आज मंडई के दूसरा दिन हरे और रात में ना मोर कैमरा खराब हो गे रिहिसे, ओकर कारण नाचा वाचा दिखाहूँ सोचे रहे हूँ, लेकिन व्लॉग में दिखाई नहीं पाए हूँ। तो अभी ना मैं रात को एडिटिंग करत रहे हूँ, एडिटिंग कर कर थोड़ा लेट से सो हूँ और अभी बिहनिया के 8:30 बज गए हे। एडिटिंग करे के चक्कर में ना मैं हा अउ सो गए रहे हूँ। तो मोर मम्मी मन ना मोला छोड़ के ना बैठे बर चले गए हे। मतलब होथे इसे संगवारी हो, जब गाँव के मंडई होथे ना, तो सब सगा मन आए रथे ना, तो मन अपन अपन पहचान वाले मन घर बैठे बर जाथे। और ये सामने में ना मंडई होइस हे, कल आप मन ला दिखाए रहे हूँ। अब तो पूरा सिर्फ मिठाई वाले मन एक दो झन बस होही, चलो दिखाता हूँ आप मन ला। ये पास में होइस हे संगवारी हो रात में नाचा, और जबरदस्त भीड़ रहिस हे कथे, लेकिन मोर कैमरा रिफ्लेक्टर, मतलब रिफ्लेक्ट मारत रहिस, तेकर कारण मैं व्लॉग नहीं बना पाए हूँ। बाकी हमू मन देखे बर आए रहे नाचा, जबरदस्त ठंडा रहिस हे। और अभी मंडई के दूसरा दिन में अपन माहौल देखो, झुलना उलना मन हावे बस, और कुछ कुछ मिठाई दुकान मन हावे हे, और ये तरफ खिलौना दुकान हे दे। अभी मिठाई खरीदारी काम चलते छे। तो नीचे करो नहीं हो, हैं? कैसे अब नाचा देखे हो, नहीं देखे हो रात को? मजा ही नहीं। अरे भागथो काबर, तो तुमन डराथो काबर? वो फोटो खींचत कहीं लइका मन डरावत हे। एक नंबर आथे चक चक ले। अउ मैं अपन नानी घर पहुंच गयो संगवारी, मतलब मोर नानी घर मन अभी नया घर में रथे ओढ़ान। उनकर जो पुराना घर रहिस हे, ये वाले हरे मोर नानी घर के पुराना घर। हाँ, ये हरे मोर नानी घर। किधर हो? ये भूमि मन मोल छोड़ के आ गए, तुमन धोखेबाज हो, पूरा धोखेबाज हो तुमन। हाँ, मोल काबर छोड़ के आ गए तुमन? हाँ, अपन मन दारी अइसने करथे, मोल छोड़ देथे, वो बतात में। हाँ, तब बुलाए काबर नहीं, मैं भीतरी में एडिटिंग करत रहे हूँ। ये सब ये टूरी हरे संगवारी हो, एकरे चक्कर में मोल भुला के जाना आए हे मन। मोल कैसे छोड़ के आ गए वो? भीतरी में एडिटिंग करत रहे हूँ मैं। हाँ, त मोला छोड़ के आ गए हो नानी तुमन। हाँ, याद करे हन हमन। तीन चार जगह पोहा दहे लेन कहीं कहा हाय, हाय, जोड़ीदार। जोड़ीदार। ये जगह पोहा झड़क रहे हो, बताओ तुमन। हाँ, हैं? एक जगह बस दिस हे। मड़ई के बिहान दिन जब बैठे बर जाबे ना सगा मन घर, त कुछु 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 बनाथे अउ खवाथे। त ये मन ना दू तीन जगह पोहा झड़क रहे, लेकिन एके जगह के नाम बतात हे। मोला एकरे सेती अखरत हे यार, इकर मन सन में आए रहते ना, त महू पोहा मिले रहतिस। त मोर नानी धर डारी कैमरा ला। भारी मार धर डारी। एक कन कैमरा शूट करे बर बोले हो, क्लिप ला देखो पहली। वो जैसे बोली देखने आई हो। वहाँ देखो कैसे करा दो। देखो क्लिप ला। कुछ भी कैमरा धरे वरे लाए नहीं हो, कैमरामैन बनूंगा। किधर है नानी घर के पुराना घर, किधर है बताओ? ये हरे नहीं? हाँ, ये नानी, हमर पुराना घर हरे वाले हा। अभी नवा घर में शिफ्ट हो गए नानी मन हा। अब इहिचे बड़ा मजा है ना मौसी? हमर नानी घर में बड़ा मजा है। ये वाले गेट, ये गेट अभी उहिच है ना? ये मोर नानी घर पुराना घर, ये मोहाटी घर है, हाँ, पुराना वाले घर। अउ एदे कर हमन मड़ई होता, एदे कर सुतन पेरा जठा के। तो जबरदस्त। अभी हमर ये लेमन मामा घर हरे। का भाजी हरे नानी? ओहो, my favourite भाजी संगवारी हो, चना भाजी खाएंगे आज, यहीं रुक जाएंगे। ना हो, तुम तो महिला कमांडो हरो यार, तुमन मिठाई खवा हे हमन ला। ये मन ला खवा हे, महिला कमांडो घूमत हे नानी हा। अब समय देते ते हमला तो खवाते नानी तोला। चल अभी खवाऊं मैं। ए, ओ मन्ना। चलो संगवारी, अभी हमन का मिठाई खाबे ना? मैं तो मिठाई नहीं खा। मिठाई नहीं खाता है, मिर्ची भजिया खवाहूँ। हाँ। अउ इधर मोर नानी एक झन हाथ दे चाय बनात। हाय। हाय। वीडियो बनाते रहते हैं। अब मोर नानी घर एकदम फास्ट बने संगवारी, 2 महीना पहले आए रहे हो ना, तो सिर्फ नेव निकाले रहिस हे। मोर नानी घर आहो संगवारी, तो यहाँ ना झांझी रोटी बनत हे, तो ओकर खाए के इच्छा में मैं यहाँ मुखारी कर लेथों फटाफट, काबर कि एडिटिंग के चक्कर में ना कुछ भी नहीं कर पाए रहे हों। तो झांझी रोटी खाना है और धनडोंगरी में बस जाना है, ऐसे कहना है। ये टुरी के, ये झकली के, ये डाल देखिए, डाल ले, डाल ले। ये नहीं, ये बने हैं, ये। ए दीदी। ये देखो संगवारी झांझी रोटी, ये मोर नानी बनाए है। और कैसे लगे मौसी? मैं कभी खाई नहीं हूँ। मुखारी नहीं करे से? ये मोर नानी हरे संगवारी हो, ये दे, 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 दे। हमन फिलहाल घूमत हन अभी पूरा मोर नानी गांव के गली ला, मतलब मोर बचपन यहीं गुजरे हे बहुत सारा दिन हा। संगवारी हो, जैसे ही मतलब पूरा बैठे वाले काम कंप्लीट होही, ताने आज मोला जाना है राजनांदगांव वापस से ड्यूटी में, काबर कि 2-4 दिन हो गए सगई कार्यक्रम में आए रहे हूँ, ये नोनी सगई में आए रहे हूँ, और अभी तक मैं घरे नहीं गए हूँ। तोर सगई में आए रहे हूँ, तो अभी तक मैं घर नहीं गए हूँ नोनी। अउ रुक जाबे मड़ई बर। अउ मड़ई बर रुक जाबे। इकर गाँव मड़ई एकदम जबरदस्त होथे संगवारी हो। कोन गाँव? जरहा महाका के। तो आप मन ला ना जरहा महाका के मंडई स्पेशल दिखाऊं। कब? ये अच्छा लगा नहीं? अच्छा लगा नहीं? मेरे टाइल्स पसंद आ गया संगवारी हो यहाँ का। ये मोर नानी घर हरे। एदे मोर नानी, एदे मोर नानी एक झन एदे। जय जोहार कर नानी मोर संगवारी मन ला। जय जोहार। ए मोर नानी घर हरे संगवारी हो, जेमे के टाइल्स मोर बहुत पसंद आथे। दे, दे, दे। मस्त लगत नहीं? चलो, अब काकर घर जाबो? चलो, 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 जा रहे हैं संगवारी हो, चलो, चलो, चलो। एक एक कन, एक एक कन सब घर बैठना है हमन ला। ये इही ल का कथे? हफुआ कथे? हफुआ। अभी का बनात हस? बाहरी? बाहरी। तो एको ठन तो नहीं बनास अभी तक? अरे का, एला सुंदर के बना देथन। मतलब एकरो सिस्टम हे संगवारी बाहरी बनाए के। देखो, गाँव मन में अइसन कुछ माहौल रथे। काली के मड़ई कइसे रहिस हो? नहीं जानो, बने रहिस ते गिनहा रहिस, तुमन जानथो। नहीं गे रहे हो, मड़ई नहीं गे रहे हो? हम गे रहे तब ले हमार बर गिनहा बने छे, बने, बने छे। हाँ, बने, बने, एक नंबर। अच्छा रहिस हे। मोर गोड़ धोवा संगवारी हो, नोनी देखत हस? मतलब जब सब घर का गोड़ नहीं धो सकी नहीं, तने का करे से पानी ल छींचथे, मतलब एला गोड़ धोई कथे ना। ये ह 10वां 12वां घर हरे, बैठे बर आहन, वह दे हरे मोर नानी, ये दे मोर माँ ह बागरे कसन, ऐसे कुछ कहा थी, बागरे कसन आहे नानी ह, तो ओकर नाम अइसने हवे। का? ऐसा मतलब गाँव में जे गाँव से आ रहे थे ना, वैसने कथे। का कथे? जैसे मोर माँ ह धनडोंगरी के, तो मोर माँ ल डोंगरी कथे। अउ तोर माँ तेंदू वाला है, तो का कही? तेंदू कही? हाँ, तो मोर माँ नाम लेथे। हाँ, मतलब नहीं जाने थी, करते थी, अरे। नानी ते कौन गाँव ला हस नानी? ओ देख, मैं केहेंव ना, बागरे कसन आहे तो बागरे कसिन से कथे। हाँ। का कथे नानी तोला इहाँ? ओ दे, बागरे कसिन कथे त। समझ गेस? त तोर मम्मी ला तेंदू ना लगे त तेंदू अइसे कही। तो बेटा साहबे छरे का तो नानी हम कथे दादा। हम दोनों एके जड़ के हो गए का नानी, अब नी चिन्हान का भाई सन हमन। गाँव के मन नी चिन्हे? एक दिन दवाई ना कैसे काम की करनी है। हाँ। तो सब घर बैठ के आ गए संगवारी हो हमन ह। अब आखिरी घर मोर नानी घर जात हन, यहाँ से हमन खाना वाना खाबोन, फिर अपन अपन ठउर ठिकाना में निकलबोन। नहा डरे चाचा? आओ, नहा लिए, धो लिए। खाना बचा है। बस, चलो, ये पहुँच गए हमन नानी घर संगवारी हो। खाना पीना बन गया। हदरे मोर नानी भजिया रांधत हे। भजिया खाएंगे हम तो, सुहारी खाएंगे। जैसे बिना नहाए धोए आ गए तो। मंगरी कर भाटी में सुहारी खाएंगे। हाय सुमित। तो पूरा हमन घूम के आ गए संगवारी हो, कपड़ा उपड़ा चेंज कर दे हूँ कस। राजनांदगांव जाए के तैयारी हावे हे। तो ये वाले व्लॉग ला यहीं पे खत्म करत हूँ। बाकी ना हमन ह लाकड़ी भाजी टोरे बर घरो गए हैं। तो ये वाले व्लॉग के बाद में अगला वाले व्लॉग है, ओकर बाद से राजनांदगांव में व्लॉग देखे बर मिली हमर आईटीआई से। तो चलो ये वाले व्लॉग यहीं पे खत्म करत हूँ। बाकी मिलते हैं संगवारी हो नए वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।